समाज जिंदाबाद हो भैया। पवन सिंह के जितना भी अहंकार रहे सब एकदम पानी में चल गया। क्या बात कर रहे हैं? काहे कि भैया खेसारी लाल यादव के जितना भी व्यू आयल बा 1 घंटा में 1 लाख पार कर गए बा। लेकिन पवन सिंह के भैया मैं भक्त हूँ महाकाली का 1 घंटा में 13,000 आयल बा व्यू। ये तो बहुत कम, ये बहुत कम पावर स्टार के लिए काहे कि पावर स्टार पूरा भारत में एकदम छा गए बाड़े। लेकिन इस बार भक्ति सॉन्ग दूसरा में नहीं के छाल बाड़े और सबसे गाली सुन रहे बाड़े। क्या चाह रहे हैं भाई आप? जितना भी यूट्यूबर है सब बड़ा बुला कर रहे बा पवन सिंह के। और खेसारी लाल यादव के टीम वाला तो स्पेशल से कर रहे बाड़े का पवन सिंह कैसन गाना गा दिले बाड़ा मर्दे जे की एकदम बिल्कुल व्यू नहीं के आ रहा बा। और खेसारी लाल यादव ऐसा रिकॉर्ड कहियो ना तोड़ पाइए मतलब कि भैया बहुत बुरा भला कर रहे बाड़े भैया। यस फिल्मिया से गाना आयल बा मैं भक्त हूँ महाकाली का, जाके देखी यादव भैया निकले बाड़े, यादव राज भैया गनवा के निकले बाड़े और आर्यन शर्मा म्यूजिक बनेले बाड़े भैया। गनवा तो अच्छा है भैया काहे कि गनवा में शुरू से लेके एंड तक जे भक्त रहला महाकाल का शेरा वाली का पूरा एकदम A to Z एकदम बतावल गइल बा कि कैसन पृथ्वी एकदम स्वर्ग लग रहा बा। और का भैया हर चीज गनवा में बखान कैले बाड़े भैया। जाके देखिए हमरो प्यार दुलार दी और कमेंट करके जरूर बताई कई गनमा सही में मर जाई ये 10,000 5-6 दिन में पार हुई नवरात्र खत्म हुई तो 10 लाख पार हुई। कमेंट करके जरूर बताइए। भोजपुरी समाज जिंदाबाद हो भैया। जाके सुनी यस फिल्म से आप लोग भी नहीं सुन ले बानी।